माता नइ हे नगा जइसे वीरता। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। ओ राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सिया जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। राम जइसे देवता नइ हे, लखन जइसे वीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। सिया माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। सीता जइसे माता नइ हे, गंगा जइसे नीर गा। बोल दुर्गा मैया की जय। सती माता शरमा गे, राम लक्ष्मण सीता तीनों डहा देखे लगे, जेती देखे तेती। आँखी मूंद के बइठ गे नी, त हिरदय म दिखत हे राम लक्ष्मण सीता। आई, ये काय हो गे दई हमला कही। राम लक्ष्मण चले लग गे, सती वापस होथे, अउ सती वापस होइस नी, त शिव जी बइठे आँखी मूंद के, शंकर जी कहे लगे, सती, परीक्षा लेके आ गे वो, त झूठ बोल दिस सती, कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। कइसे? वो डीडी डायरेक्टर मेट्रो चैनल कर झूठ बोलबे गे ते। वो तो आँखी मूंदे हे, ते सब ला देखत हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुनिया के निरीक्षण करने वाला हे। का करत हे हर जीव के, हे नी, देखने वाला हे, तेकर का झूठ बोलबो? का कहत हे? कछु न परीक्षा लीन्हा गोसाई, अउ कीन्हा प्रणाम तुम्हारे ही नाई। ते पाँव परे, तइसने पाँव पर के आत हँव, अउ डुप्लीकेट सीता ड्रामा करिस ते काय? शिव जी कथे, हद तोरे दुखही, ते मोर कर झूठ बोलथस। कइसे? जे तीन लोक 14 भुवन के हर जीव ऊपर नजर हे, तेकर कर ते झूठ बोलत हस। हाँ, झूठ बोले बोले महतारी के रूप बना डारे, अउ सीता जी के रूप बना डारे, त मोर बर आदर नइ होगे। आज ले तोला पत्नी के रूप में स्वीकार नइ करँव। काबर? पत्नी रूप में स्वीकार करहूँ त मोर भक्ति में दाग लगही। ते माता के रूप बना दे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब माता के रूप कइसनो बना, सीता बने हँव कहिके मन में सोचे तो हस, अउ सोच डारे मोर बर आदरणीय होगे। कइसे? एकरे सेती नारी के अनेक रूप हे, मैं बता देत हँव, वो हमेशा तो नारी नहीं हो। कइसे? सती ला सीता के रूप बनाइस तहन महतारी के दर्जा दे दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते मोर माता के रूप हस, अब अर्धांगिनी तोला स्वीकार नहीं कर सकों मैं। आज ले पत्नी के दर्जा से तोला त्यागत हँव मैं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो दिन ले सती नहीं कहाय ओला, तब वो दिन ले देवी कहे के शुरू कर दिस शिव जी। देवी, कइसे? हाँ, तो माता के अनेक रूप हे हमेशा। अउ नारी तोर बर शादी होके आहे ते वो पत्नी च नहीं हे दादा। बिहनिया हे नी, अंगना द्वार बहारत हे, ग्वालिन के रूप, पानी कांजी भरत हे, ग्वालिन के रूप हे, हे नी, भोजन पकात हे, अन्नपूर्णा माता के रूप, भोजन करात हे, महतारी के रूप होगे वो, हे नी, माता भोजन कराय नी हमन, तो पत्नी भोजन करात हे, माता के रूप हे। हाँ, लइका मन ल स्तनपान करात हे, महतारी के रूप। कइसे? वो बिस्तर में तोर चरण सेवा करही, ततकी जुवान पत्नी। हाँ, तो हर हमेशा ओला नारी के दर्जा से नहीं, अनेक रूप हे। त तो गाना बना हे दुकालू राम मा, का तोला मानँव दाई का, त नहीं जानत हस काय तोला तो। तो मैं बोले का मतलब हे? मैं रहस्य हे दादा, हे नी? ये सब कथा भगवत कथा से ही प्राप्त होथे ज्ञान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता के रूप बना दिस सती, वो दिन ले ते महतारी के रूप बना दे, नारी के दर्जा खतम होगे ओकर। सती नी किहिस ओ दिन ले शिव जी ओला देवी कहे के शुरू कर दिस, हे नी? देवी, ये प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो नारी के अनेक रूप हे, हमेशा वो तोर पत्नी च नहीं। हाँ, त आजकल मन गोठियाय ल नहीं जाने, हे नी? वो शादी होके, अरे, खाना बन गे, अइसे कहाथे। भाई, वो देवी हे, तोर अर्धांगिनी हे। अब लक्ष्मी जी ला विष्णु जी देवी कथे नी, देवी। हाँ, शिव जी पार्वती देवी, हाँ, सरस्वती देवी, हे नी? देवी के उपाधि, आपो मन अपन अपन घर के लक्ष्मी हो, हे नी? वो मन लक्ष्मण हे। अब तब लक्ष्मी हे त ते नारायण बन गे, त नारायण असन काम कर। कइसे? ओला ते देवी कबे त वो तोला देवता समझही। अरे कबे त वो रे कहत का देरी। भाई, जइसे ते पोरसबे, तइसने तोला पोरसही वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम ला का कहाय? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये सीता जी प्राइवेट नाम धरे रहिसे, अब नाम ला कोन दे हे? गौरी माता, हे नी? हाँ, पूजा करिस गौरी माता के सीता जी हे, तब आशीर्वाद दे हे गौरी। कइसे? मन जाहि राचौ मिलहि सो वर सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, सनेह जानत रावरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। जानि गौरी अनुकूल, सिय हिय हर्ष न जाई कही। मंजुल मंगल मूल, बाम अंग फड़कन लगी। है नी? मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो। करुणा निधान, कइसने सोहर मिलही तोला कहाथे? करुणा निधान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। करुणा निधान नाम राम जी कोन धरे हे? गौरी माता। अब उही नाम से पुकारे सीता जी ह। सुनत हो करुणा निधान, राम जी ल करुणा निधान कहाय, राम जी नी कहाय, करुणा निधान। अउ सीता ला राम जी सीता थोरे कहाय, त का कहाय? सुनत हस प्रिया, ये प्रिया प्राइवेट नाम हे ओकर। सीता जी ल प्रिया कहाय, कोन हा? राम जी। राम जी ला सीता जी हे करुणा निधान, ये प्राइवेट नाम हे। सुनत हो करुणा निधान, का बात हे प्रिया? अइसे आजकल तुमन ला प्रिया कथे, ये मन हा कथे, ददा मन हा वो तो प्रिया च नहीं हे, काला प्रिया कहे। कइसे? न तुमन करुणा निधान नी कहाव। त एक दूसरे में परस्पर प्रेम होही, तब वो भाव ह बनथे ददा। हमी मन नी पोरसत हन, त वो कइसे पोरसही? कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो मन में मिठास लाव, बानी मिठास हो, अब बानी मिठास आथे नी, तो क्रूर व्यक्ति ही नी, तेकरो मन ह बदल जाथे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। तो कठोर वचन ल छोड़ दे, मीठा बोले के शुरू करबे, तहन सामने वाला झलोक मीठा बोल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदत बुरी सुधार लो, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। मन का तरंग मार लो, बस हो गया भजन। आदत बुरी, आदत बुरी सुधार लो, हो गया भजन। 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 प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो ये बात हे, बुरी आदत ला सुधार के रखना हे, तहन भगवान के भजन के प्राप्ति हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती ला देवी के दर्जा दे दिस, ओला पत्नी के अधिकार, हाँ, छूट गे। अउ शिव जी समाधि में बइठ गे। उही समय में सती के पिता घर में, दक्ष प्रजापति के घर में यज्ञ का आयोजन होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ यज्ञ का आयोजन होय, सब देवता मन यज्ञ में जात हे गा निमंत्रण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता अपन अपन वाहन में बइठे हे अउ सब दक्ष प्रजापति घर जात हे। एला देख डारिस सती, सती कथे भोलेनाथ, ये सब देवता कहाँ जात हे? शिव जी कहे लग गे, तोर पिता के घर में यज्ञ का आयोजन होय अउ यज्ञ होथे तिहाँ सब अपन अपन भाग ले बर जात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो शिव जी ल कथे महाराज, चलो न हमू मन जाबो। कथे शिव जी कहे लगे, हम नी जान भाई, हमला नेवता नी मिले, नेवता के भात खाय, बिन नेवता के लात खाय। अब भाई हमला ओकर योग्य नी समझिस तब तो नी नेवतिस, अब नेवता नहीं हे तिहाँ जाना नी चाहिए। हाँ, रामायण में लिख दे तुलसीदास, आवत ही हरषे नहीं, है नी, मन में नहीं सनेह। हाँ, जेकर जाय से ते हर्षित नहीं होत हे वहाँ, ओकर घर में जाय से तो वहाँ जाना बेकार हे। आवत ही हरषे नहीं, नैनन नहीं सनेह। हाँ, तुलसी वहाँ न जाइए, कंचन बरसे मेह। वहाँ सोन के बरसा झलोक होत हे, तो वहाँ झन जाते हे। वो बेकार हे, तोर अपमान होही। तब भाई नेवता च नहीं हे, तिहाँ अपमान बर थोरे जाबो। तब तो सती कहे लगे, हम जाबो, अई वो जाबो, अई कहिता, माता मन हठी होथे। अब मइके जाय बर तो अब्बड़ हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। झन जाबो, तीजा कही, हम जाबो, अई वो जाबो कहिता, वो झगरा करके जे, नी जान दे सकते दारी, जाहूँ 15 दिन नी आऊँ कहात रहे। कइसे? अब वो तीजा करू भात ल खाइस नी, तहन शुरू हो जाई, मैं काली भर रहूँ भैया, अमरा देबे रे, निंदई कोड़ई नी होही कही। कइसे? अपन अपन घर के सब ल फिकर हे। मइके दुए दिन के, अउ घर हा तो जीवन भर के का? तब विवाद करके मत जाव, जाव मइके गा, लेकिन विवाद करके मत जाव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती हठ कर दिस, हम जाबो, जाबो कथे, ले जाबे ते जा भई, मैं नइ जांव। नंदी अउ भृंगी ल कथे, तुमन जाव रे एकर साथ में, हे नी? तब तो नंदी में सवार हे सती माता, भृंगी रेंगत हे, चले लग गे दोनों झन कहाँ? दक्ष प्रजापति घर यज्ञ चलत हे। अग्नि देवताय नमः स्वाहा, ग्राम देवी देवताय नमः स्वाहा, शीतला मातेश्वरी नमः स्वाहा। सब देवता ला आहुति देत हे, सब देवता बइठे हे, पूजा होत हे, भृगु ऋषि आचार्य बने हे, त गा पूजा पाठ चलत रहय। गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश समर्पयामि। ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांतिकरा भवन्तु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरण मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। कई झन बाम्हन देवता बर घुसिया जथे, एला झन बलाहू, अब्बड़ चढ़वाथे कहे। तोर ददा के लागत हे भगवान ह फोकट ही। कइसे? सगा आथे तेकर बर कइसे व्यवस्था करथस? बरा खवाथस, सोहारी खवाथस, अंते तंते होथे त ओती जाथस। कइसे? एक साधारण सगा हे तेकर बर, त देवता तोर दुख ल हरे ला आहे, त ओतका बर देवता आहे त ओकर गाड़ी मोटर के नी देबे वो? कइसे? अउ लक्ष्मी तो ओकरे हे का? कथा होत तेकर लक्ष्मी ल भगवान ऊपर समर्पण करबे, लक्ष्मी प्रसन्न हो जाथे, बेटा मोर पति से मिला दे रे, जा तोर घर में हमेशा निवास रहूं कहे। ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात, मेरा मुझ में कुछ नहीं और जो कुछ है सो तोर, तेरा तुझको सौंपता क्या लागे है मोर। ये सब ह तोरेच ए महाराज, अब कुछ ल देथन हम, 4 आना ल चढ़ाथन, 12 आना हमर ए भई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तनको भाव नहीं हमर में, तब लक्ष्मी कइसे साथ दिही? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति घर में अउ पहुंचे लगे सती माता, त ओमन के बहिनी हे? 60 झन, तीन कोरी, हैं? तीन कोरी। सबले बड़े बेटी सती, जे शंकर जी बर शादी होगे, ओकर बाद रति, जे काम देवता बर, ओकर बाद शची, जे इंद्र देवता बर, 27 झन छोकरी चंद्रमा बर, ए दतकी बर चंदा तेकर 27 झन घरवाली। इहाँ हमन एके झन के फेरा लवली मरत हन। कइसे? अउ ओकर 27 झन फेर कोन जनी हो, कइसे पोसत रहिस होही? त गा। अउ बाँच गे तेला महात्मा मन ल दे दिस, अउ बाँच गे तेला पितर देवता ल, पितृ देवता ल। अपन कन्या ल दान कर दिस, तुँहर सेवा करही महाराज। कइसे? आजकल हमन बरा रोटी ल छीते बर डर लागथे हमन। छीत दे रे, कहाँ कहाँ पितर आ गे हे कहे। देख, एक दिन के पितर माने बर हमन ल दुख होथे। कइसे? वो अपन कन्या ल दान करे, नानमुन बात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 60 झन कन्या में सबले बड़े बेटी सती। अब सबले नेवता मिले हे, दीदी आगे कहि दौड़िन गा, हे नी? ए दीदी, दीदी कहि पाँव परिन, अउ भांटो कहाँ हे? या दीदी अउ भांटो, हमन छत्तीसगढ़ के, वो जीजा कथे ते मोर नी सोहाय। जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबे? जीजा, जीजा, नी जिए, मरही। ओ बाबा नी माने। तोरे के जी जही, लोक के नाम मृत्यु लोक हे, अउ जनम लेथे ते मरथे, त जे शब्द म अर्थ नहीं तेला बोल के का करबो? जीजा, जीजा, नी जिए, ठेसही कही मो। बड़े बड़े नी बाँची, तोरे जीजा हमर खा का हे का? दीदी अउ भांटो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन ला छत्तीसगढ़ी बोले बर शरम लागत हे गा। अरे जे धरती म हमन जनम ले हन, ते धरती का हमन अपमान करबो त कइसे बनी? हमर मातृभाषा हिंदी हे, हिंदी बोले बर मना नहीं हे, लेकिन अब जे कल्चर में हमर माता पिता जनम ले हे, हमन जनम ले हन, ते भाषा ल बोले बर हमन ला शरम लागत हे, फेर का मतलब हे तोर जनम धरे से? कइसे? कौशल्या माता ल शरम होइस का छत्तीसगढ़ ले गे हे तेला? जे राम ला पैदा कर दिस, ए धरती में पावर हे। अब एकर बेटा बन गेन, हमन ला गर्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जे धरती में हमन जनम ले हन, कइसे? अभी हे नी, हाँ, बड़े बड़े संत महात्मा शंकराचार्य के बानी हे। हमर राजिम कुंभ मेला में शंकराचार्य मन के आगमन होथे। अउ उहाँ होइस तब एक दिन बोल दिस शंकराचार्य, जगत गुरु हे, संत मन के सबले बड़े पद हे वो, शंकराचार्य जगत गुरु। वो जगत गुरु अइते कहे लग गे, देखो हम विदेश में जितना भी राम कथा बोले, जब तक हम छत्तीसगढ़ में, हाँ, राम कथा नहीं बोलेंगे, हमारा राम कथा सफल नहीं है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमन विदेश में कतको राम कथा बोलत हन, लेकिन जब तक कौशल्या माता के जन्मभूमि स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, जे राम ल पैदा करे हे, वो महतारी के जन्म स्थान में हमन राम कथा नहीं बोलबो, ये छत्तीसगढ़ में, तब तक हमर राम कथा सफल नहीं हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पावर हे। त तो हा अयोध्या, काशी, बनारस के मन एती कथा बोले ल आथे, इहाँ नहीं आही नहीं तो का सिट्टी पिट्टी नहीं चले, मैं बता देत हँव। तो बिल्कुल छत्तीसगढ़ में ओला कथा बोले लागही। तब ये धरती के महत्व हे, जे राम असन बेटा ल पैदा करे के महतारी ल पैदा कर सकथे, त राम ल पैदा नहीं करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पावर ये धरती में। तब मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद राम हे। मोर भारत भुइयां धरम धाम हे, मोर भारत भुइयां धरम धाम हे, इहाँ राम हे रहीम हे, सतगुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। इहाँ राम हे रहीम हे, ईसा गुरु गोविंद नाम हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धरती बड़ा पुण्यशाली हे, जिहाँ कौशल्या माता सन ला, है नी, जनम दे हे। कइसे? बड़े बड़े सिद्ध महात्मा मन इहाँ निवास करे हे अउ राम के ममा गाँव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जब तक छत्तीसगढ़ में बड़े से बड़े प्रवक्ता राम कथा नहीं बोलही, तब तक राम कथा सफल नहीं हे। अउ राम कथा सफल नहीं हो सके त शिव पुराण ह सफल होही? है नी, राम बिना शिव अधूरा, शिव बिना राम अधूरा। एकरे सेती शिव पुराण घलोक चलत हे अब छत्तीसगढ़ में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे सेती सब यूपी वाला मन इहाँ बर तरसत रथे। एक फोन जाही छत्तीसगढ़ से, "हाँ, हम लोग आ रहे हैं, उधर का कैंसिल कर रहे हैं।" हाँ, ते काबर आत हस, तेला हमन जानत हन गा। है नी? इहाँ नहीं आही तब तक डिग्री नहीं मिले हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इहाँ कथा बोलना, ये सबले बड़े महत्व बात। हाँ, काबर भक्तिमय धरती ना, इहाँ कौशल्या माता सन जनम ले हे, अउ ओकरे गर्भ से राम जनम ले हे। है नी, जे भगवान ल पैदा करत हे, महतारी इहाँ बइठे हे, छत्तीसगढ़ महतारी, त उहाँ कथा नहीं होही, त फेर दूसरा जगह थोरे होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात। सती आइस त पूछे लग गे, "भांटो नहीं आइस हे?" कथे, "नहीं आइस बहिनी।" "आ, आ दीदी," कहिके बइठिस। अब देखिस नहीं, दक्ष प्रजापति अपमान करे लग गे, "अरे, मैं निमंत्रण दे हंव, नहीं दे हंव, तब ले आ गे ते। अतका पन लीला जे का तोर पति हे?" अइसे कहि दिस गा। कहे लग गे, "पिताजी, आप पिता के घर में आए बर बेटी ला का निमंत्रण के जरूरत हे? गुरु के दरबार, पिता के दरबार, वो हमेशा खुल्ला रथे पुत्र परिवार बर, है नी? अउ नेवता दे का जरूरत हे?" ये अपन भाव से बोलत हे, लेकिन दक्ष प्रजापति के मन में तो दाग लगे हे ना, कसमल हे, कपट। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे अतका लीलज हो गे, बिना निमंत्रण के आ गे। इमे जतका आहे तेमन ला सब ला निमंत्रण मिले हे तब आए। बिना निमंत्रण के कोई पहुंच जाही? अउ शिव जी, है नी, जेकर घर के ठिकाना ना, रहे के ठिकाना ना, है नी, वस्त्र के ठिकाना, अइसने लीलज हे तब तोला भेज दिस किहिस गा। अउ बार बार अपमान करिस नी शिव जी के, त नारी के धर्म हे पति का अपमान ला सुनना नहीं। अउ जे सुन डारिस कान से, त ओला जिए का अधिकार नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी, अउ पति मोर परमात्मा, अब एकर सेवा में मर जाहूं, ते तर जही मोर आत्मा। नारी बर पति देवता हे, अउ पति का अपमान ल सहि गे ते नारी जिए का अधिकार नहीं रखे। कान ल बोज लिस, कहे लगे, "पिताजी, मोर भले अपमान करो, लेकिन शिव जी का अपमान मत करो। वो तो मोला मना कर रहिस के नहीं जानो, नेवता के भात खाए, बिन नेवता के लात खाए। मैं पिता के प्रेम में, माता के प्रेम में, है नी, मोर पिता घरे कहिके ममता में आ गे हूँ। पिताजी, ओकर अपमान मत करो," कथे वो, है नी, "ओकर अपमान करूँ, जे कोई सम्मान के लायक नहीं।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई बात अइसे बोल दिस त हृदय छू लिस। हाँ, सती नी सहे सकिस, अब फोकट आन इहाँ कहिके उही अग्नि में प्रवेश करे लग गे। देवता मन सब खड़े हो गे, "ददा, नी रहन इहाँ, त मर के सोत हे। अब कोन गवाही दिही? कोनो तोर आघू मरही, कइसे? त ते थोर गवाही दे बर थोरे रबे भई," कई झन भाग जथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भागो, भागो, कहाँ के स्वाहा वहा हो? वो तो बड़े जान स्वाहा होत। अग्नि में कूद दिस अउ जलत जलत विष्णु जी ल कहे लग गे, "महाराज, ए जनम में शिव जी ल मैं खो डारे हंव, अगला जनम में मोला शिव जी अउ मिले।" सती मरत बर मांगा, अउ जनम जनम शिव पद अनुरागा। आंख से आंसू बरसत हे अउ सती अग्नि में प्रवेश कर लिस, अग्निदेव ल आराधना करत हे, "महाराज, ये शरीर अब मोर शिव जी के लइक नहीं हे। जे ओकर अपमान सुन डारिस, मैं इहिचे अपन सतीत्व होत हों किहिस अउ सती कूद गे अग्नि में, वो तो घी डला हे, हे नी? हाँ, आगी बरे लग गे गा। कहाँ के यज्ञ हवन भैया, भागो, भागो, सब देवता भागे लग गे। दक्ष प्रजापति अबाक हो गे, यज्ञ करत रहेंव, अयज्ञ हो गे, हे नी? पुण्य करत रहेंव, पाप हो गे, मोर बेटी मर गे। कइसे? अब बेटी मरही त इहाँ चुपे थोरे रही, सब रोना रही शुरू। हाँ, 60 झन बहिनी म बड़े बहिनी मर गे। कइसे? वो बहिनी मन रोवत हे, ओकर सब पति मन, फेर प्रसूति माता, माता कइसनो रहे, माता हे, बेटी, जवान बेटी मर गे, तब वो चुपे रही, रोए लग गे दक्ष प्रजापति। अबाक रहि गे गा, अउ नंदी अउ भृंगी दोनों चले लग गे कहाँ? शिव जी के दरबार, हे नी? भोलेनाथ ला कथे, त्राहि माम प्रभु, भोलेनाथ, अधर्म हो गे, सती माता अग्नि में दाह संस्कार हो गे। अइसे किहिस, शिव जी कथे, कारण का हे? दक्ष प्रजापति उठाइस जटा ल क्रोध में पटक, अउ जटा ल पटकिस नहीं, त वीरभद्र प्रकट हो गे। प्रणाम प्रभु, काय आज्ञा हे? कहे लग गे वीरभद्र, ये दक्ष प्रजापति ल अहंकार हो गे, यज्ञ करत हे, अधर्म हो गया। कइसे? ओकर सर ल कलम कर दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। क्रोध में भर के वीरभद्र चले लग गे। अरे क्रोध में भर कर वीरभद्र, अरे यज्ञ हवन को अरे यज्ञ स्थल में जा करके ओ मोरे राम, कैसा जादू डाला। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, कैसा जादू डाला, ओ मोरे राम, कैसा जादू डाला। ओ मोरे राम, कैसा जादू डाला। वीरभद्र चले लग गे शिव गण मन से, हाथ ऊथ करत पहुंचिन ददा। वो तो शिव जी गण हे, वीरभद्र अतका क्रोध रहत कोनो ल घेपत नहीं। जे आय तेन छकाछक काटत जात हे, जे आइस ते मरिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दक्ष प्रजापति खड़े रहय अग्नि कुंड करा, टाप ले धरिस घेंच ला, छक ले दे दिस गा, मुंडी कट के गिर गे कहाँ? अग्नि में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भस्म हो गे मुंडी अउ धड़ गिर गे, ओतकी जुवार शिव जी प्रगट हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देखिस सती के लाश ला, भुंजा गे रहय ते लाश ला पकड़ के रोए लग गे गा शिव जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती, तोला लाख मना करेंव, इहाँ मत जा कहिके, ते आ गे, आज जीवन बिगड़ गे। कारण का हे? वो कथा नहीं सुनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कथा ल सुने रहतिस त सूत्र नहीं बिगड़े रहतिस। कथा ल सुनतिस त भगवान ल जानतिस, भगवान ल जान डारतिस त सीता के रूप नहीं बनातिस, अउ नहीं बनातिस त सती सती रहतिस। कइसे? मरतिस काबर? सीता के रूप बनाइस, शिव जी त्याग दिस, अउ पति अउ पत्नी में जो व्यवहार हे वो खतम हो गे, मन में, हे नी, क्रोध आ गे, हाँ, हठपना आ गे, हठ अइसे कर देती, हाँ, मइके चल दिस, शिव जी बात ल नहीं मानिस, अउ नहीं मानिस ते जीवन समाप्त हो गे नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लाश ल पकड़ के कंधा में, कते पति होही जे भुंजाए लाश ल अपन कंधा में पकड़ही? कतको सुंदर नारी हो, नारी बीत गे त पति बर बेकार हो गे। कतको सुंदर पति हो, पति बीत गे त नारी बर बेकार हो गे। ते कतको करोड़पति, अरबपति हे, अउ मर गे नी त दुए घंटा राखे ओला। सगा कोनो नी आहे, ओकर लइका वा नौकरी में नी, ले न उहँचे अगोरबो गा, इहाँ खाए पिए के बेरा हो जात हे। गाँव के मन सब गारी देथे, कथे, "भई, हम सुने हन, ओतका बड़ गौंटिया हे, सबके सहयोग करे हे, कई घर शादी, बर बिहाव, हर चीज में सहयोग करे हे, त 2 दिन राख ना चल।" मर गे ते बेकार हे, मैं बता देथों। वो कतको बड़ होय, वो मर गे, त ओला लेगो, ओकरे घर के मन कथे, ओकर लइकच मन, "चल न गा उहाँ अगोरबो, इहाँ बड़ रोवत हे हमर दई हा।" त रोही नी त का करही, ओकर करम फूट गे ते हे, रोन दे। त नहीं, काकरो रोना ओखी हे, इहाँ निकालो जल्दी, तब एती अउ कहीं कुछु करत बनही कहीं। कइसे? मर जाथे तेला कोनो सुहाथे? लेकिन शिव जी ल देखो, सती भुंजा गे हे, लाश भुंजा हे, तेला कंधा म पकड़ लिस अउ कंधा म पकड़ के रोए लग गे, "सती, आज तोर जीवन बेकार हो गे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ जइसे चलहूं कहत रहय, ओतकी जुवार प्रसूति आ गे। कोन हे? सती के ओकर महतारी, दक्ष प्रजापति के पत्नी, कइसे? अउ शंकर जी के सास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चरण ला पकड़ ली अउ शिव जी ला आराधना करे लग गे, मालिक, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे, तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे, ये मांग के सेंदूर ला मत मेटा महाराज। अइसे कहिके शिव जी चरण ला धरे हे अउ रोए लग गे गा, हे नी? दयालु दया करो, कृपालु कृपा करो। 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 मुझे जाना है भव से पार, दयालु दया करो। मुझे जाना है भव से पार, कृपालु कृपा करो। जो भी तेरे शरण में आया, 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 मन चाहा प्रभु वो फल पाया, मन चाहा प्रभु वो फल पाया। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो बेड़ा पार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। मेरा कर दो तुम उद्धार, दयालु दया करो। श्री भोलेनाथ भगवान की जय। प्रसूति मैया आराधना करे लग गे, मालिक, मोर मांग के सेंदूर ल मत मेटा। हाँ, तोर दुख हे तइसने मोरो दुख हे। तोर पत्नी बीत गे, अब मोर पति बीत गे। शिव जी बड़ा दयालु, अपन दुख में हे, पत्नी बीत गे, लेकिन वो प्रसूति के, हाँ, मांग के सेंदूर, हाँ, मत मेटाए के शिव जी कहे लग गे। अरे वीरभद्र कथे, काय भोलेनाथ, मुंडी कहाँ हे? वो तो फूट गे गा। त मुंडी ले आव कथे, इहाँ बिन मुड़ी दुकान उकान नहीं हे। कइसे? जेकर घर तेकर मुड़ी, अउ कट के फूट गे त अउ कहाँ के मुड़ी? कइसे? प्रसूति कथे, कइसनो करके जिया देन महाराज। शिव जी कथे, बिन मुड़ी जिया देन, जतर कतर रेंगत रही। अरे मुड़ी फूट गे कहाथे त, कइसनो करके दया करना महाराज, हे नी? कृपा कर दे, अइसे किहिस नहीं। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसनो करके दया कर, एला बना दे। तब ब्रह्मा के अंश हे, कइसे? दक्ष प्रजापति कोन हे? ब्रह्मा के बेटा हे। ब्रह्मा ल कथे, एको ठन तो कहीं होही महाराज, हे नी, नी होही तब का मुड़ी च ला बना दे भई, ये दारी। ये माता रोवत हे, अउ एकर मांग के सेंदूर झन मेटाए कहाथे, शिव जी फंस गे, हे नी, वो मैं मर्डर करेंव ते ओकर ससुर कथे। हम का जानन भइया, छकाछक दे देन हम। अइसे कहात वीरभद्र, ब्रह्मा कर चल दिस ओ, काबर ओकरे कर कंपनी, मुड़ी लोग लइका बनाए के सब। त आन दिन लोग लइका बनात रहे, जेकर धर तेकर मुड़ी बनात रहे, अब गा मुड़ी ल बना दे किहिस। त ओतकी जुवार ब्रह्मा काल बनात रहय, बोकरा ल बनाहूं कहिके मुड़ी भर ल बनाए रहय। बोकरा ए डहर धड़ नइ बने रहय जी, त मुड़ी भर ल बनाए रहय। कइसे करंव? मइनसे मुड़ी बनात ले टाइम लगही, जल्दी जोड़बे त जीही, ओकर समय रथे जोड़े के। अब बाद में जोड़बे त काला जीही, त कइसे करंव? ये बोकरा मुड़ी ही बनही त लेग जा कर, त जुड़ जाही, वेल्डिंग कर देबे न यार, तीरे तीर लगे। मुड़ी ल दे दिस गा ब्रह्मा, जा जोड़ देबे। त बन जाही गा? कथे, हव, जी तो जाय, बस अतकी चाहत हस का? हव, धरिस मुड़ी ल लानिस, शिव जी ल कथे, ये दे गा जोड़ दे, ये मुड़ी मुड़ी से। अइसे किहिस गा, शिव जी उनिस न पुनिस, जियाना हे कहिके, सट ले जोड़ दिस, तीरे तीर ला वेल्डिंग कर दिस। अब वेल्डिंग करिस तहन खड़े होगे गा दक्ष प्रजापति। मैं कथे, ये दे वो जी गे, सास डोकरी किहिस ओला, शिव जी। ये दे जी गे, अब मैं कही त बनही नी, प्रसूति कथे, मैं कहा से कहे दई। पति जियत रही, ओतका दिन ले मइनसे मुड़ी दिस ते, मैं, मैं किहिस, अब बोकरा मुड़ी बन गे, मैं, मैं का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मैं मतलब अहंकार। अब जे अपन आप ला ज्यादा, हाँ, चतुर समझथे, अपन आप ला ज्यादा होशियार समझथे, अगले जनम में उही ह बोकरा बनथे। त संदेश नी, दक्ष प्रजापति शिव जी ल तुच्छ समझ गे, अउ अपन बड़े में दक्ष प्रजापति कहात लागे कि बड़े बने, तब का बनिस? बोकरा बनिस ना, मैं, मैं कहात रह जीवन भर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अपन आप ला जे बड़े मान के चलथे नी, अपने आप बड़े बन जाथे, वो कोनो बनात नहीं ओला। दुनिया तोला बड़े माने अलग बात हे, अपने आप ते मिही बड़े हों कबे त अगले जनम वो हा बोकरा बनथे। अब साफ बात हे, समझ जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मतलब पशु वृत्ति हो, अपन आप ला बड़े मानना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दुनिया में रहो, छोटे बन के रहो। मैं पहिली बताया ना, परशुराम कर हाथ जोड़ ली, टोरइया धनुष ला। अउ जे टोरथे तेकरे आखिरी में परशुराम पाँव परिस। ये बात हे, त छोटे बन के रथे, दुनिया में नाव करथे, उही दुनिया में बड़े बनथे ददा। बड़े हों कथे ते बड़े नहीं बने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बोकरा मुड़ी जोड़ दी, दक्ष प्रजापति बोकरा के मुंडी के साथ में जीवित हो गे। प्रणाम प्रभु कथे, हाँ, अभी नवा था ते, ओतका दिन ले नवा रहते, काबर मुड़ी पूजातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती के लाश ल धरे हे शिव जी अउ चले लग गे गा, वो तो भजन कीर्तन ल भुला गे। सती के प्रेम में ये डोंगरी ल ओ डोंगरी रोवत हे। अब जब तक शिव जी भजन नहीं करही, दुनिया चल सकथे? ओकर असन भजनानंदी कोन हे? सादर जपहि अनंग अराती, अउ तुम पुनि राम राम दिन राती। दिन अउ रात भगवान राम राम जपत हे, त ओकर ले भजन करइया कोनो दूसरा हो सकथे? विष्णु जी कथे, दुनिया बिगड़ जही। ये भजनानंदी भजन नहीं करही, त दुनिया में धर्म कइसे रही? त जब तक ये लाश रही, तब तक शिव जी भजन नहीं करे, त ये लाश ला व्यवस्थित करना पड़ही। त चक्र सुदर्शन ला भेज दिस। चक्र सुदर्शन ला कथे, सती माता के लाश ला कुटका कुटका काटत जा, जब तक ये कंधा में रही, शिव जी भजन नहीं करे, त ये लाश ला गिरा दे। हाँ, त 52 टुकड़ा करिस ओला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता के लाश ला, अब 52 टुकड़ा करिस नहीं, उही 52 शक्तिपीठ बने। हाँ, आँखी गिर गे, नैना देवी बन गे, हार गिरिस, मैहर बन गे, दांत गिरिस, कइसे? दंतेश्वरी बन गे, हाथ गिरिस, हिंगलाज बन गे, है नी? कमर का हिस्सा गिरिस, कामाख्या देवी बन गे, सब अइसने तो हे, है नी? आदि सिद्धेश्वरी, सब 52 शक्तिपीठ बनिस। 51 शक्तिपीठ अभी हमर भारतवर्ष में हे, एक ठन शक्तिपीठ हे पाकिस्तान में। त वो दारी एके रिहिस गा, ओमन अलग हो गे, तेला हमन का करबो? है नी, वो मन नानी हज कथे, हमन हिंगलाज कथन। उही तो हे का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 52 टुकड़ा गिरिस नी, लाश तेहा 52 शक्तिपीठ बनिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ लाश समाप्त होइस, तब शिव जी समाधि में बइठे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे चोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, बोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम। भजन बिना तो नहीं तरे रे, भजन बिना तो नहीं तरे रे, मानुष तन चोला रे चोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, तोला का होगे। आज ले जपे नहीं सीताराम, सीताराम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, भजनानंदी शिव जी महाराज भजन करे बर बइठ गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान के चरण कमल में माता जी के ओर से 101 रुपये द्रव्य दान चल दिस हो। हाँ, ई कर रही थे। हाँ, खेरिया बाई माता के ओर से 101 रुपया। अब बोहनी होत हे वो अभी, अउ वही धीरे धीरे ही नहीं गा, अभी 2 दिन अउ बाँचे। हाँ, 101 रुपये द्रव्य दान अर्पण। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। दान के देवैया मैया जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। देवैया तोरे, जय होवय ना। जय होवय मैया तोरे, जय होवय ना। दान के देवैया तोरे, जय होवय ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय, जय। शिव जी उही दिन ले समाधि में बइठे हे, भजन करे बर कैलाश ले बर रुख के खाल्हे में बइठ गे अउ भजन करत ददा, ओकर समय नहीं हे भजन के, कत्ता जुआन समय मिल जाए, ओतकी जुआन पूजा करे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आजकल हमन उपास रथन त समय ल देखथन, है नी? आई मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार अउ बाँचे हे, अभी कम चलेगा उपास धास पशुपतिनाथ वाला। अब मोर तो चार सम्मार हो गे हे, एक सम्मार, हाँ, पाँच पुरही तहन तोरो पुर जाए। कोन बताथे मन ला, कथों पाँचे सम्मार के ठेका हे। अरे पूजा करे बर मानव धन धर्म धारण करे हस तन, त 12 महीना पूजा करे, तोर जीवन हे तब तक, अंतिम सांस तक पूजा। अउ पूजा केवल नरिहरे सुपारी से नइ होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सबले बड़े पूजा मानसिक पूजा। न ओकर बर अगरबत्ती लागे, न गुलाल लागे, न दीपक लागे, न फूल पत्र लागे। कइसे? मानसिक पूजा, जहाँ बइठे तिहिंचे पूजा हो जाही, वो बगल में रही ते नइ जाने। संत महात्मा मन ह डोंगरी में, वो कते कन नरिहर ले लात रही। कइसे? एके जगह तपस्या करत हे, नरिहर खोजत रही होही। तपस्या करे त मानसिक पूजा, मन ला भगवान में लगा दे, अउ मन ह लग गे नी, त ओकर ले बड़े पूजा नइ हे दादा। तब मन को लगाना प्यारे प्रभु के भजन में। मन को लगाना प्यारे प्रभु के भजन में। ओ, मन को लगाना प्यारे हरि के भजन। मन को लगाना प्यारे हरि के चरण में। मन को लगाना प्यारे प्रभु के भजन। मन को लगाना प्यारे प्रभु के भजन में। मन को लगाना प्यारे हरि के चरण में। मन को लगाना प्यारे हरि के चरण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, जय। सुंदर शिव जी भजन में लीन हे, हे नी? अब भजन करत कैलाश पर्वत में सती माता वरदान मांगे, सती मरत बर मांगा अउ जनम जनम शिव पद अनुरागा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अगले जनम में शिव जी अउ मिले, हे नी? त ये दारी अहंकारी पिता घर में मोला जनम नइ लेना हे। तब कहाँ जनम लेथे पार्वती? मैना गर्भ से। मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अहंकारी रहिस त बोकरा मुड़ी जुड़ गे। त ये दारी दई ददा बने ते अहंकारी झन रहे ददा। अउ कुछ अंश माता पिता के ह पुत्र अउ पुत्री ऊपर आथे। जइसे जइसे दई बाप तइसे तइसे लइका, अउ जइसे जइसे घर दुवार तइसे तइसे खइरपा। अब ददा अहंकारी रहिस ते सती ऊपर घलो अहंकार आ गे। तब तो कथा नइ सुनिस ओ हा, सरी कथा ल हमर घर वाला जानथे, डढ़ियारा काला बोल। अहंकार तो हे का? वो अहंकार के सेती नाश हो गे। त ए दारी अइसे माता पिता बनाव के मोर जीवन में अहंकार मत आए। त मैना, मै मतलब अहंकार अउ ना मतलब नहीं। जेकर जीवन में नाम मात्र अहंकार नहीं हे, ओकरे नाम मैना। अउ हिमांचल, जे धर्म से डिगे नहीं, धर्म मड़े रथे, तेकरे नाम हिमांचल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सती माता ओकरे गर्भ में प्रवेश करे लग गे। समय बीते लग गे, गर्भवती हे नी, गर्भवती रथे ते माता मन अति सुंदरी दिखथे। चंद्र बदनी गजगामिनी, मधुर भाषिनी अति प्यारी, सहज सुशील, अइसे मैना महतारी गर्भवती रही ते माता मन अति सुंदरी दिखथे। हव, हाँ, अउ रंग रंग के रांधी, रखिया बरी मुनगा चरचरात। गर्भवती मन, हव, अभी हमन भिलाई गे रहेन गा कीर्तन में, भिलाई में, तब वहाँ नैनीताल ले आए हे वो बहू ह, जिकर घर रुकेन तिकर घर। त ये पूछ पारिस हे गोला वाला, अभी का सब्जी बनाहू माता राम कथे, त वो, अभी हम लुबिया बनाएंगे महाराज किहिस गा, लुबिया। हमन कथन, का लुबिया हे दादा? ओला वो पूछे, ओला वो पूछे, मोला पूछिन, काला लुबिया कथे, महूँ नइ जानों। त कब जानबो कथे, खाबो त जानबो। अब दिन खाए बर दिन त काय लुबिया, झुरगा गा, बोदी बीजा, वो झुरगा लुबिया कथे वहाँ नैनीताल। अउ पूछबे भैया, अउ जानबो केहेन। सांझ कन फेर पूछिस, अभी का सब्जी बनाहू महाराज? पूछत हे। हाँ, अभी महाराज जी, हम सजना बनाएंगे किहिस गा। सजना बनाएंगे किहिस त हमर समझ, एकर समझ नइ आत हे। का घर वाला साग रांधही यार, का हे? सजना, अभी हम सजना बनाएंगे किहिस। अब त काला सजना कथे, कथे खाबो त जानबो। दिस गा त का मुनगा सजना कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मुनगा साग ला सजना कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, गर्भ बढ़े लग गे, 7 महीना, 8 महीना, 9 महीना, हे नी? हाँ, 10 महीना के छांव लगिस हे, प्रसव आ गे, अउ प्रसव होइस त अति सुंदरी कन्या, एक जनम राजकुमारी, जनम राजकुमारी, जनम राजकुमारी, दुनिया के हितकारी, दुनिया के हितकारी, रति के अनुहारी, हारी, एक जनम राजकुमारी, एक जनम राजकुमारी, एक अवतरित हो गे ओकर घर में। जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकार। जिहाँ आदि शक्ति जनम ले हे, है नी, ओकर एहल का कहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अति सुंदरी कन्या, आँखी मूंदो, मैं लोग लइका बना, आँखी मूंदो न वो, नजर डीठ लग जाही। एक दोतरी 50 डोमरी, जल्दी से लइका बन जाए। ये दे, मान लो, ये लइका हे, ये दे, ये लइका के मुड़ी, ये लइका के हाथ, ये लइका के गोड़, ये दे, जोरदार लइका। ये दे, लइका के हाथ, लइका के गोड़, लइका के, हाँ, जोरदार। त लइका पैदा होथे त ओकर दांत रथे? मुड़ी ला डोलाव, पथरा हो। नी रहे ना, अउ दांत नहीं हे, दूध के व्यवस्था करे भगवान। दांत नहीं हे, दूध पी। सब अपन अपन महतारी दूध पी जी हे नी। दांत नहीं हे, दूध पी। दांत जाग गे, भात खा। भोभला हो गे त रसगुल्ला खा। अब भोभला म रसगुल्ला खाथे, बरा मरा नहीं जा। गप ले डार, चुप मसक, मत गोठिया। अउ गोठियाबे सबो चासनी फेंका जही काला ठिकाना पर। दांत नहीं हे, दूध पी, दांत जाग गे, भात खा, भोभला हो गे त रसगुल्ला खा। जोरदार गोर नार कन्या। अउ कन्या ल देखिस नी, कतको दर्द हो गे रहय माता मन का, दुख ल भुला जथे। हव बेटी, हाँ, पार्वती जनम ले हे, नानमुन बात नहीं, आदि शक्ति जगदम्बा जहाँ अवतरी, सो पुर बरनि न जाय, रिद्धि सिद्धि संपत्ति सुख, नित नूतन अधिकार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, फल फूल हरियार लग गे, फले लग गे, बिन मौसम। हाँ, तग सुंदर देख जैसे प्रकृति जनम ले हे, नानमुन बात। हाँ, खुश हो गे हिमांचल, है नी? डोंगरी हे, अउ दर्शन करे बर कोन आथे? नरवा, ढोड़गा, मुही, पार, तरिया, खेत, खलिहान, सब। अब भाई वो पहाड़ हे, पहाड़ घर में सब नेवता म सब पहुंचे लग गे, रूख रई मन अपन अपन रूप धारण करके आथे। हाँ, कथा भागवत होथे, जिहाँ देवी देवता के आगमन होथे, उहाँ हर चीज के आगमन होथे। मइनसे के कई झन कभी, कई झन कोच की कोच कहो तो, उधर घुच ना। अब कोन जनी वो दूसरा होही ता? रात के सुतबे तहन पता लगही तोला। है नी, दुखही ओकर कथा सुनत रहे त मोला चिमके अस रे कही, वो तोला कोकम। है नी? देवी देवता के दरबार में सब आथे, वो मइनसे चाहथे, अइसे बात नहीं। कोन जनी एमे कोन काय तेल हमन जानत हन? तब कोन जनी का भेष में भगवान के दर्शन होगे? ये कलयुग हे।